अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम हार्ट इशू सां गॾु मां आहियां इसहाक़ कोलाची। नाज़रीन, मुल्क जी सूरत हाल आहे त पॉलिटिकल इशूज़ आहिनि ऐं उन सां गॾोगॾु ॿिए तरफ़ एहतजाज ॾींहों ॾींहुं कनि पिया। कॾहिं हुकूमती जेके आहिनि इशूज़ उन जी अगेंस्ट जेके एहतजाज पॉलिटिकल पार्टीज़ कनि पियूं, त कॾहिं वरी ताजिर बिरादरी करे पई, कारोबारी बिरादरी करे पई। अॼु यूटिलिटी स्टोर्स जी जेका बंदिश आहे उन ख़िलाफ़ बि जेके उन्हनि जा मुलाज़मीन आहिनि उन्हनि एहतजाज कयो आहे ऐं उन्हनि इहो ऐलान बि कयो आहे त जेसिताईं असांखे बहाल न कयो वेंदो तेसिताईं असां धरणे मां कोन उथंदासीं। उन्हनि जो धरणो जेको आहे डी चौक ते आहे ऐं उन सां गॾोगॾु हुकूमती जेको वज़ीर आज़म जो कोऑर्डिनेटर आहे उन्हनि जो बयान बि साम्हूं आयो आहे त उन्हनि इहा ॻाल्हि कई आहे जेके ताजिर बिरादरी आहे, कारोबारी बिरादरी आहे, उन्हनि जेको एहतजाज कयो आहे उन्हनि सां ॻाल्हियूं कबियूं पर उन्हनि जे प्रेशर में कोन ईंदासीं, छो जो टैक्स नेट में सभिनि खे आणणो आहे ऐं टैक्स ॾियणो आहे ऐं इकोनॉमी खे बहितर करणो आहे। त इन मामले ते असां सां गॾु मौजूदु आहिनि एडवोकेट यासीन आज़ाद साहब, जेके अॻूणा सुप्रीम कोर्ट बार ऑफ एसोसिएशन जा जेके प्रेसिडेंट बि रही चुका आहिनि ऐं हाणे उन्हनि जो तालुक़ु जेको आहे PMLN सां आहे ऐं उन्हनि सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। अस्सलाम वालेकुम यासीन आज़ाद साहब। वालेकुम सलाम सर। सर, कैसे देखते हैं, एक तो पॉलिटिकल इश्यूज है, पोलराइज्ड पॉलिटिक्स है इस मुल्क में, और दूसरी तरफ इकोनॉमी के ये हाल हैं, तीसरी तरफ देखें कि एहतजाज पे एहतजाज हो रहे हैं, कभी अपोजिशन पार्टीज एहतजाज कर रही हैं तो कभी ताजिर बिरादरी एहतजाज कर रही है। सबसे पहले हमें ये ओवरव्यू दें कि ताजिर बिरादरी का जो एहतजाज है इसकी क्या वजह है और हुकूमत उनसे बातें क्यों नहीं करती, उसका हल क्या है आखिर? देखें सर, पहली बात तो ये है कि आपको ये देखना होगा कि पाकिस्तान की मौजूदा जो माशी सूरत-ए-हाल है वो क्या है, नंबर 1। नंबर 2, जहाँ तक ताजिर बिरादरी का ताल्लुक है, दुनिया भर में कहीं चले जाएं तो हर मुल्क के जो है ना कारोबारी लोग जो होते हैं ना वो टैक्स नेट के अंदर आते हैं और वो टैक्स देते हैं। पाकिस्तान वो वाहिद बदकिस्मत मुल्क है जिसमें ताजिर बिरादरी जो है ना किसी सूरत में भी टैक्स नेट के अंदर आने के लिए तैयार नहीं है। अब ज़ाहिर है कि जब पाकिस्तान की माशी सूरत-ए-हाल इतनी ख़राब है तो फिर हर आदमी का ये हक बनता है कि वो जो टैक्स उसका बनता है, चाहे 1 रुपया बनता है या 10 रुपये बनते हैं, पूरी ईमानदारी और ध्यानदारी के तहत अगर मुल्क की सूरत-ए-हाल को सामने रखते हुए दें तो ज़्यादा बेहतर है। ये कहाँ लिखा हुआ है कि एक ताजिर अगर है वो उसकी मंथली इनकम बस 4 या 5 लाख रुपया है या 3 लाख रुपया है या 2 लाख रुपया है और वो टैक्स नेट के अंदर फाल करता है और उसके बावजूद टैक्स देने के लिए तैयार नहीं है, तो फिर आप मुझे ये बता दें कि पाकिस्तान की जो मौजूदा माशी सूरत-ए-हाल है उसको कंट्रोल करने के लिए आपके पास क्या ऑप्शन रह जाएंगे? क्या श्रीलंका की तरह आप चाहते हैं कि पाकिस्तान भी दिवालिया के फंड की तरफ जाए? तो फिर आपको हालात आपको मजीद ख़राब होंगे। मैं ये नहीं कहता कि वो छोटे दुकानदार जिनकी इनकम ना होने के बराबर है और वो टैक्स नेट में अगर नहीं है, उनकी इनकम इतनी नहीं है तो वो कैटेगरी कर लें, लेकिन जो बड़े ताजर हैं, जहाँ आप दुकान पे आजकल सामान लेने के लिए जाएं तो दुकानदार भी बस टैक्स हमसे काट लेता है, हमें नहीं पता कि वो आगे टैक्स गवर्नमेंट को देता है या नहीं देता, किसी को नहीं पता। तो मुल्क की मौजूदा सूरत-ए-हाल को पेश नज़र रखते हुए, माशी सूरत-ए-हाल को पेश नज़र रखते हुए टैक्स ताजिर बिरादरी जो है उनको हर हालत में जो भी टैक्स उनके खिलाफ थोड़ा अगला बनता है वो उनको देना चाहिए और मुल्क को माशी सूरत-ए-हाल से निकालने के लिए अपना रोल प्ले करना चाहिए। हमारे मुल्क की बदकिस्मती ये है कि जब कोई इस तरह की बात आती है तो फिर हमारे सामने सियासत आ जाती है और जिस तरह आज जमात इस्लामी ने अपील की, ताजिर बिरादरी ने भी हड़ताल की, वो भी हुई, लेकिन जमात इस्लामी एक पॉलिटिकल पार्टी है, पाकिस्तान की बड़ी पार्टी है। क्या उसको ये नहीं पता कि पाकिस्तान की माशी सूरत-ए-हाल क्या है? क्या वो ये अपने लोगों को एडवाइस नहीं कर सकते कि जो टैक्स आपका बनता है वो टैक्स दें? उसकी बुराई तो नहीं है। अब एक दिन की स्ट्राइक जब आपने की है तो कितना नुकसान होता है पाकिस्तान का, इसका कोई आदमी अंदाजा नहीं कर सकता। दूसरी तरफ हमारी हुकूमत का फ़र्द होने की हैसियत से एक बात कहता हूँ कि हुकूमत भी बाज़ मामला इस अंदाज में टेकअप कर रही है जिसकी वजह से लोगों को प्रोटेस्ट करने का पूरा मौका फराहम किया जा रहा है। बेहतर तो यही होता है कि आप ये कोशिश करें
کہ کوئی اسٹیپ لینے سے پہلے مثلا جو آپ یوٹیلیٹی اسٹور پہ جو آپ نے جو آپ سبسڈی دے رہے تھے اور اس کو ختم کر رہے ہیں، سبسڈی کو ختم کر رہے ہیں، تو سبسڈی کو ختم کرنے سے پہلے آپ کو دیکھنا یہ تھا کہ یوٹیلیٹی اسٹور میں بعض غریب لوگ جاتے ہیں، سستا سامان لینے کے لیے جاتے ہیں. جب آپ یوٹیلیٹی اسٹور کو بند کریں گے اور معاملات کو آگے نہیں لے کے چلیں گے تو لوگوں کو تکلیف تو ہوگی. اور جو ملازمین ہیں یوٹیلیٹی اسٹور پہ کام کرتے ہیں وہ اگر بے روزگار ہوتے ہیں تو ان کو بے روزگاری سے بچانے کی ذمہ داری کس کی؟ حکومت وقت کی ہے، ان کو بچانا چاہیے. تو اس ملک کی بدقسمتی میں آج 2-3 دن سے دیکھ رہا ہوں کہ ایک بات آ رہی ہے جی سپریم کورٹ کے ججوں کی تعداد جو ہے نا 17 کے بجائے سے اٹھا کے جو ہے نا 7 ججوں کی تعداد بڑھا دی جائے. میں اس کے حق میں نہیں ہوں. سندھ ہائی کورٹ میں چلے جائیں تو لاکھوں کے حساب سے کیس پینڈنگ ہے اور وہ جو کیس پینڈنگ ہے اس پہ آپ کو کارروائی کرنے کے لیے تیار نہیں ہے، بالکل نہیں ہے. اب یہاں سندھ ہائی کورٹ کی اس وقت صورتحال آپ دیکھیں تو 40 ججوں کی تعداد ہے. آج بھی تقریباً 16 سیٹیں خالی پڑی ہوئی ہیں جن کو ابھی تک فل اپ نہیں کیا گیا. لاہور میں جا کے دیکھیں تو 25 کے لگ بھگ سیٹیں جو ہے نا وہ خالی پڑی ہوئی ہیں. آپ ان کو بالکل فل سر، اپ نہیں دوسری کر طرف رہے. یہ بھی ہے کہ ابھی یوٹیلیٹی اسٹورز جو ہیں ان کی بندش کے خلاف جو ملازمین ہیں وہ بھی اب سراپا احتجاج ہیں. انہوں نے آج ڈی چوک پہ دھرنا دیا ہوا ہے. کیا سمجھتے ہیں آپ سر کہ یہ حکومت کا جو فیصلہ ہے یہ درست ہے یا ملازمین ہیں ان کی بیروزگاری کا ایک سبب تو ہے یقیناً، لیکن یہ حکومت کا فیصلہ آپ کے حساب سے درست ہے سر؟ کیونکہ ظاہر ہے ایک تو یہاں پہ آپ کو پتہ ہے سر ان امپلائمنٹ بہت زیادہ ہے، اور دوسری طرف اگر یہ ڈپارٹمنٹس بند ہوتے جائیں گے تو پھر تو ملازمین جو ہیں وہ تو بے روزگار ہوتے جائیں گے. دیکھیں اس وقت تک آج کا بھی اگر نیوز پیپر آپ دیکھیں گے تو 80 کے قریب جو ادارے ان کو ختم کر کے 40 پہ لا رہے ہیں. رائٹ سر؟ 40 پہ لانے کا مطلب یہی ہے کہ اپنے اخراجات کو کم کریں اور کسی طرح IMF کے چنگل سے ہم باہر نکلیں. وہ نکلنے کے لیے جو آپ اسٹیپ اٹھا رہے ہیں، لیکن حکومت کو یہاں یہ سوچنا چاہیے کہ جب آپ اداروں میں لوگوں کو فارغ کریں گے، بے روزگاری ہوگی تو پروٹیسٹ کریں گے نا. یوٹیلیٹی اسٹور کے ملازمین کا آئینی حق کا اثر ہے تو وہ اپنے حقوق کے لیے اگر یہ پروٹیسٹ کرتے ہیں تو وہ غلط تو نہیں کر رہے ہیں، وہ صحیح کر رہے ہیں، ان کا حق بنتا ہے. لیکن حکومت کو بھی کوئی اسٹیپ لینے سے پہلے یہ سوچنا چاہیے کہ اگر ہم یہ اسٹیپ لیں گے تو اس میں کتنے لوگ بے روزگار ہوں گے، کتنے لوگوں کو روزگار نہیں ملے گا، کتنے لوگوں کے معاشی حالات خراب ہوں گے. بہت سارے معاملات ہیں. لہٰذا میں یہ کہتا ہوں کہ حکومت کو بھی جلد بازی میں کسی قسم کا کوئی اسٹیپ نہیں اٹھانا چاہیے، معاملات کو بہتری کی طرف لے جائیں. لیکن تاجر برادری کے حوالے سے میں خود تاجر برادری سے یہ اپیل کرتا ہوں کہ پلیز مہربانی کریں، جو میں یہ نہیں کہتا کہ آپ کتنا ٹیکس دیں، میں صرف یہ کہتا ہوں کہ آپ دیکھیں کہ آپ پہ کتنا ٹیکس بنتا ہے، وہ ایمانداری اور دیانتداری سے دیں. جب تک تاجر برادری ٹیکس نہیں دے گی، پاکستان کی شہری ٹیکس نہیں دیں گے تو ملک کی جو معاشی صورتحال ہے جو آپ تباہی بربادی کے دانے پہ کھڑے ہیں اس سے کیسے نکلیں گے؟ نہیں نکل سکتے آپ کو. اس کے لیے تو پاکستان کے 25 کروڑ عوام کو قربانی دینی پڑے گی. کچھ سر جو معاشی حالات ہیں ہمارے، خاص طور پہ اس ملک کے جو معاشی حالات ہیں وہ تو اتنے ہیں کہ اس پہ ایک لمبی چوڑی ڈیبیٹ ہو سکتی ہے، لیکن اس کو بہتر کیسے کیا جائے سر؟ یہ تو بڑا چیلنجنگ ٹاسک ہے. جو بھی گورنمنٹ آتی ہے کہتی ہے ہم معاشی حالات بہتر کر لیں گے، ہمیں اچھا خاصا ٹائم چاہیے، ہم بہتر کر لیں گے. ماضی کی جو حکومتیں ہیں انہوں نے دعویٰ کیا، لیکن ابھی جس طریقے سے شہباز شریف صاحب جو لیڈ کر رہے ہیں کیبنٹ کو، کیا سمجھتے ہیں ابھی کچھ بہتری آئے گی؟ اور وہ بہتری کیسے آئے گی سر؟ دیکھیں بہتری کا جہاں تک تعلق ہے آپ یہ دیکھ لیں کہ پہلے جو انٹرسٹ ریٹ تھا اسٹیٹ بینک کا وہ تقریباً 22% تھا، اب 19.5% پہ آ گیا. آج بھی جو ادارے وقتاً فوقتاً رپورٹ دیتے ہیں وہ یہ کہتے ہیں کہ معاشی طور پر پاکستان بہتری کی طرف جا رہا ہے. آج بھی تھوڑی دیر پہلے میں دیکھ رہا تھا کہ کوئی ادارہ ہے جس میں جو ہر مہینے اپنی رپورٹ دیتا ہے، اس نے کہا کہ جی پاکستان معاشی اعتبار سے، کاروبار کے اعتبار سے مثبت طریقے سے آگے بڑھ رہا ہے. آپ کے پاس تو کوئی ایسا راستہ تو نہیں ہے کہ ایک دم راتوں رات جو ہے نا پاکستان کے تمام قرضے ادا کر کے تو آپ قرضوں سے نجات حاصل کر لیں گے. ابھی پچھلے دنوں میں مہینہ ڈیڑھ مہینہ آپ دیکھ لیں کہ حکومت نے 3 ارب 60 کروڑ ڈالر خالی انٹرسٹ کا لوگوں کو دیا ہے، جن ممالک سے قرضہ لیا ہوا تھا ان کو دیا. ظاہر ہے کہ آپ کی جو پرنسپل اماؤنٹ آپ لیتے ہیں وہ اپنی جگہ رہتی ہے، اور آپ ٹیکس دینا شروع کر دیتے ہیں تو پرنسپل اماؤنٹ اپنی جگہ پڑی رہتی ہے. اب ان تمام حالات سے نکلنے کے لیے جس طرح حکومت ایک اٹیمپٹ کر رہی ہے
اور مجھے تھوڑا یقین اس لیے ہوتا جا رہا ہے کہ معاملات اگر یہی سے جا رہا ہے اور پاکستان کے تاجر برادری کے سارے لوگ ٹیکس محکمہ میں آتے ہیں، اپنا حصہ دیتے ہیں اور معاشی طور پر صورتحال بہتر ہوتی ہے. مثلاً آپ کی وزارتیں ہیں، 3 وزارتیں آپ بند کر دی گئی. ان میں بعض لوگوں کو انہوں نے گولڈن ایج شیئر کا کیا، بعض کو کہا کہ جو اتنے آفیسر ہیں وہ ریٹائر ہونے چاہیں، ریٹائر ہو جائیں. چھوٹے طبقے کو وہ سرپلس کر کے دوسرے محکموں میں ایڈجسٹ کر رہے ہیں. اخراجات کم کرنے کی بات ہو رہی ہے. لیکن دوسری طرف جس طرح ابھی ایک بل آ رہا ہے قومی اسمبلی میں کہ 7 جج سپریم کورٹ کو اپوائنٹ کر دیے جائیں. تو 7 جج کا ایک جج کی منتھلی جو ہے تنخواہ تقریباً 15 لاکھ روپیہ بنتی ہے جاتی ہے سپریم کورٹ کی. تو 7 ججوں کا آپ لگائیں کہ ایک مہینے کی ان کی سیلری کتنی بنے گی. میرے نزدیک سپریم کورٹ میں 17 سے بڑھا کے 7 ججوں کی تعداد کو بڑھانے کی بالکل ضرورت نہیں ہے. ہمارا پڑوسی ملک ہے، اتنی بڑی آبادی ہے، اس میں ٹوٹل 28 جج ہیں سپریم کورٹ کے اور ہمارے 17 ہیں. ٹوٹل 55,000 کے قریب کیس جو ہے وہ سپریم کورٹ میں پینڈنگ ہے. لیکن پرابلم یہ ہے کہ ہمارے سپریم کورٹ کے پاس پولیٹیکل کیسز چلانے کی فرصت نہیں. میں تو سمجھتا ہوں کہ اگر یہ 17 ججز جو سپریم کورٹ میں بیٹھے ہیں یہ اپنا کام پولیٹیکل معاملات کو چھوڑ دیں اور معاملات کو چلانا شروع کر دیں تو یہ حالات کو کنٹرول کرنا چاہیں تو کر سکتے ہیں. ٹھیک ہے سر، بہت شکریہ یاسین آزاد صاحب، آپ نے ہمیں ٹائم دیا اس کے لیے بہت شکریہ. ناظرین جی تمام اسانے پینلسٹ جی گال بدھی جے حکومتی وفد آہن اوے گالوں کرن لائے ڈسوں تھا اتنے پہنچن تھا کاروباری برادری وٹ ڈسوں تھا چھا تو تھے ودیک. ناظرین ہیر وقت چھو ہے بریک جو وٹھوں دا شارٹ بریک. ول بی رائٹ بیک. ویلکم بیک ناظرین. جی تو پان ڈسکس کر رہا ہواسیں جے کاروباری برادری ہے انہن جو اج احتجاج ہے. کاروباری برادری جا جے اگواڑ ہیں لالا فرقان شیخ صاحب اس گڈ موجود ہیں. السلام علیکم فرقان شیخ صاحب. وعلیکم السلام سر. سائیں تفصیلی بدھائیجو تو آخر جکا کاروباری برادری ہے وہ احتجاج تے پہتی ہے. چھا انہن جا مطالبہ پہریں حکومت جی طرفا نہ منیا ویا ऐं जेकॾहिं न मञिया विया त हाणे जेको एहतजाज कयो आहे उन में कहिड़ा उन्हनि जा मुतालबा आहिनि ऐं उन्हनि जो छा कारण आहे? ॾिसो ॻाल्हि ई आहे त हुकुमरान पंहिंजूं अयाशियूं ख़तमु कोन था कनि. उन जा सॼा भार वज़न जेको आहे अवाम जे मथां आहिनि, ताजरनि जे मथां आहिनि. ऐं तव्हां ॾिठो त कारोबारी माण्हू जेके आहिनि पाकिस्तान में कोविड मां अञा कोन निकिता आहिनि. उनजो ई सदमो बर्दाश्त कोन थियो आहे. उन खां पोइ सैलाब आयो, उनजो सदमो बर्दाश्त न थियो आहे. वरी ज़ालमाना टैक्स हणी हिकिड़ी नई ताजिर दोस्त जे नाले सां स्कीम मुतारिफ़ करे ठेले वारे खे, केबिन वारे खे, दुकानदारनि खे सभिनी जे मथां टैक्स पिया मिलनि. हाणे तव्हां ॿुधायो त इंसानु पंहिंजो घर पंहिंजो पाले, कारोबार हलाए, किराया भरे ऐं मुलाज़िमनि खे पघारूं ॾिए त कीअं हले? ऐं हीअ जेका ताजिर दोस्त स्कीम हिननि मुतारिफ़ कराई आहे हिननि खे सॼी पाकिस्तान जी ताजिर बिरादरी ऐं ताजिर दुश्मन करार ॾिनो आहे. ऐं इन जे ख़िलाफ़ ई जेको आहे तव्हां ॾिसो गैस में टैक्सिस, बिजली जे बिलनि में टैक्सिस, दालुनि ते टैक्स, खीर ते टैक्स. हुकुमराननि खे होश अलाए कॾहिं ईंदो. हिननि खे इहो न आहे त असांजो मुल्क बचंदो. असांजी मुल्क जी मैशियत 70% पोइ थी आहे. जे मुल्क हूंदो त असां हुकुमरान बि हूंदासीं, हुकूमत बि कंदासीं. सो हिननि खे कमु होश सां वठणु खपे. अॼु पूरे पाकिस्तान में ताजिरनि जेको आहे ॿधी जो सबूत ॾींदे पंहिंजे वजूद खे बचाइण जे लाइ ऐं सॼो पाकिस्तान बंदि कयो आहे जेको मीडिया ते आलम अश्कार आहे. ऐं हुकुमरान असां खां 2-3 ॾींहंनि में राब्तो कयो जंहिंमें FBI जे नुमाइंदनि कयो त असां तव्हांजे हिननि तरमीम में जेका तरमीम था कयूं इन SRO में जेके हिननि असांजे मथां टैक्स मिलिया आहिनि ऐं कुझु मराहत ॾियूं था, कुझु रिआयत कयूं था. असां चयोसि पहिरियां इहे ताजिर दोस्त स्कीम ख़तमु थींदी, इहे टैक्सूं असांखे ख़तमु थींदियूं, पोइ असां वेही तव्हां सां ॻाल्हियूं कंदासीं. असां कॾहिं बि तव्हांजे झांसनि में न ईंदासीं. हमेशह हिननि असांखे झांसो ॾेई हलायो आहे ऐं ताजिर मुल्क जी रीढ़ जी हड्डी आहे. असांखे धमकायो थो वञे. असां हमेशह मुल्क जा वफ़ादार रहिया आहियूं, मुंहिंजे वतन रहिया आहियूं, टैक्स पेयर रहिया आहियूं ऐं हीअ असांखे धमकाइनि था. जंहिं शइ मां माण्हू कमाईंदो आहे, जंहिं शइ मां फल ईंदो आहे त उनखे माण्हू पाणी ॾींदो आहे, उनजो ख़्यालु कंदो आहे उनजो. ऐं हमेशह जेको बि कोई अमल खणे थी गवर्नमेंट उन में जेको असां ताजिरनि खे एतमाद में नथो वरितो वञे.
बिल्कुल सर, ऐं ॿिए तरफ़ इहा ॻाल्हि आहे त वज़ीर आज़म जेको आहे उनजे कोऑर्डिनेटर जो बि बयानु साम्हूं अची वियो आहे। उन्हनि इहो चयो आहे त ठीकु आहे उहे एहतजाज कनि, असां ॻाल्हियूं करण लाइ तयारु आहियूं, पर उहे असां उन्हनि जे प्रेशर में न ईंदासीं। उन्हनि खे जेतिरा एहतजाज करणा आहिनि भले कनि, पर असां उन्हनि जे प्रेशर में न ईंदासीं। इन हवाले सां छा चवंदो आहियां? ॾिसो सॼे मुल्क में जहिड़ी हड़ताल रही आहे ऐं इहो हुकूमत जो त नुक़सानु आहे, ओवरऑल पूरे पाकिस्तान जो नुक़सानु आहे। ॻाल्हि इहा आहे त असां हिन नुक़सानु करण जे लाइ पंहिंजे लाइ तयारु आहियूं, छो जो असांजे दुकान बंदि करण सां असांजो रोज़गार बंदि थो थिए, असांजे बच्चनि जी रोज़ी बंदि थी थिए। पर पंहिंजे वजूद खे बचाइण लाइ हमेशह माण्हू अॻिते अचे ऐं गवर्नमेंट खे असां चई छॾियो आहे जेकर असांजा मसइला न ॿुधा विया, असांजे जेको आहे मसइलनि ते जेको तवजो न ॾिनी वई, मसइला हल न कया विया, टैक्सूं ख़तमु न कयूं वयूं, त असां गैर आइनी तौर ते बि ऐलान करे सघूं था इन प्रोसेस खे अञा हड़तालुनि खे 2 ॾींहं 3 ॾींहं गैर आइनी ताईं बि शटर बंदि रखी सघूं था। सर इहो ॿुधाइजो, कारोबारी बिरादरी जेका आहे उन्हनि खे कहिड़नि पार्टियुनि जी सपोर्ट हासिल आहे ऐं छा था सम्झो हाणे एहतजाज करण सां को रिज़ल्ट मिलंदो, को बहितरी ईंदी? उनमें जेके मुतालबा आहिनि कारोबारी बिरादरी जा उहे हुकूमत जे तरफ़ां मञिया वेंदा? असां तव्हांखे मीडिया जे तवसुस सां इहो ॿुधाईंदा हलूं, जॾहिं असां कॉल ॾिनीसीं त उन खां बाद में हिननि असां सां राब्ता करणु शुरू कया। उन खां पोइ हिननि जेके टैक्सूं मिलियूं हुन में नरमी करण जे लाइ रहिजी थी विया। असांखे दावत ॾिनी ॻाल्हियुनि जी, असां हुन दावत में न वेठा, असां चयो असां पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड कराईंदासीं, पोइ असां तव्हां सां ॻाल्हियूं कंदासीं, इनशाला ज़रूरु रिज़ल्ट मिलंदो। ज़ाहिर सी ॻाल्हि आहे अॼु पाकिस्तान पूरो बंदि थियो आहे त सभिनी ते असरु पई सघे थो। ॻाल्हि इहा आहे त असां परेशानियुनि में अॻे झीलियूं था, टैक्सनि में झीलियूं था, असांजा हालात ख़राब आहिनि, असां बिल जमा नथा कराए सघूं, असां जेको आहे दुकाननि जा किराया नथा ॾेई सघूं ऐं असांजे मथां एॾियूं लंबियूं चौड़ियूं टैक्सूं लॻायूं आहिनि, जॾहिं उहो नथा करे सघूं त असां पाण खे बचाइण जे लाइ असांखे हड़ताल वधाइणी पई त वधाईंदासीं ऐं गवर्नमेंट ज़रूरु असां सां तावन कंदी, मजबूर थींदी, छो जो मुल्क खे हिननि खे हलाइणो आहे त ताजिरनि खे बि रिलीफ ॾियणो आहे। ताजिर जेको आहे रीढ़ जी हड्डी आहे मुल्क जी। बिल्कुल सर, इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। अच्छा सर, इहो बि ॿुधाइजो त वज़ीर आज़म जो कोऑर्डिनेटर इहो बि चयो आहे त हीअ चवनि था त टैक्स नेट में जेको आहे टैक्स असांखे न ॾियणो पए। छा टैक्स नेट में आणणु जेको आहे इहो कारोबारी बिरादरी जो प्रॉब्लम आहे या वरी उहे टैक्स ॾियण खां लवाइनि था? छो जो हुकूमत अहिड़ी ॻाल्हि करे पई त हीअ टैक्स ॾियण खां लवाइनि पिया ऐं कारोबारी बिरादरी जेका आहे टैक्स नथी ॾियणु चाहे, पर हुकूमत जी मजबूरी आहे त उन्हनि खे कहिड़े सूरत में जेके बि बिरादरियूं आहिनि हिते उन्हनि खे टैक्स नेट में लाज़मी आणो आहे। असां टैक्स ॾियूं था, टैक्स ॾियणु चाहियूं था, टैक्स ॾींदासीं, अहिड़ी काई बि ॻाल्हि कोन्हे। हिन वक़्तु बि मुल्क टैक्सनि खां बग़ैर त कोन थो हले। 70% मुल्क जो जेको रेवेन्यू आहे उहो टैक्सनि मां ई जनरेट थींदो आहे, ताजिरनि मां ई जनरेट थींदो आहे। ऐं ॻाल्हि इहा आहे त हुकुमरान पंहिंजा होश खां नाखून वठनि, अहिड़ो कुझु बि कोन्हे जेके हिननि नयूं ग़लति टैक्सूं मिलियूं आहिनि जंहिं ते लागू ई नथियूं थियनि। तव्हां मूंखे हिकिड़ो ॿुधायो त नंढो दुकानदार 60,000 रुपया हिननि खे महीनो केॾा ॾे जेको आहे हिननि जेका नई ताजिर स्कीम आई आहे, ऐं जेके पुराणा ताजिर आहिनि, जेके वॾा ताजिर आहिनि, जहिड़ी जहिड़ी कैटेगरी टेबल ठहियल आहे उन जे हिसाब सां पंहिंजी टैक्स अदा करे थो। हिननि छा कयो आहे, कैबिनिन वारा उहो बि हिननि खे महीने में टैक्स ॾियनि। कैबिनिन वारा छा टैक्स ॾेई सघनि था? जेके वीचारा पंहिंजो कारोबार कनि था, जेको ताजिर दोस्त स्कीम जो कोऑर्डिनेटर आहे उन गवर्नमेंट खां इहे ग़लति फ़ैसिला कराया आहिनि ऐं इहे ग़लति करायो आहे। ताजिरनि जे मथां जेको आहे इज़ाफ़ी टैक्सुनि जो बोझ हूंदो आहे, हिकिड़ी बर्दाश्त करण जहिड़ी टैक्स हूंदी आहे त माण्हू कंदो आहे, हिकिड़ी नाजाइज़ टैक्स आहे, असां नाजाइज़ टैक्स जे ख़िलाफ़ आहियूं, असां गवर्नमेंट जी नाजाइज़ी जे ख़िलाफ़ आहियूं। असां कॾहिं नथा चाहियूं त असां टैक्स न ॾींदासीं, टैक्स ॾियूं था, ॾींदासीं, असांखे टैक्स आसान करिजनि, हे असांखे वठणु नथा चाहिनि। सो ताजिर तमामु ॾुखारी पोज़ीशन में आहिनि, कंहिंखे को शौक़ु कोन्हे दुकान कारोबार बंदि करण सां मुल्की मैशत ते असर पए थो 70%, पर उन सां गॾु गॾु जेको ताजिर हज़रात आहिनि उन्हनि जो बि काफ़ी सारो नुक़सानु आहे। तव्हां मूंखे ॿुधायो त असांजो कारोबार बंदि आहे, असांजा बचा कीअं भलंदा? असां हुकुमरान खां इहो था पुछणु चाहियूं त असांजा बचा कीअं भलंदा जेके तव्हां नाजाइज़ टैक्स भरियो? असां ज़रूरु टैक्स ॾींदासीं, मीडिया जे तवसुस सां ॿुधायूं था, इहो ऐवाननि ताईं आवाज़ु वञे असांजो, असां टैक्स ॾियणु चाहियूं था, टैक्स ॾींदा आहियूं। बिल्कुल सर, ये तव्हांजी ॻाल्हि सही आहे। हुकूमती कोऑर्डिनेटर जा जेके दावा आहिनि उहे सफ़ा ग़लति आहिनि ऐं उहो जेको हुकूमत जेको कोऑर्डिनेटर ठाहियो आहे उहो ताजिरनि जे तंज़ीम मां ई ठाहियो वियो आहे, जेको उहो अॼुकल्ह पंहिंजो उन्हनि खे चई करे ग़लति जेको कमु कराए रहियो आहे, जंहिंसां मुल्क खे नुक़सानु अची वियो आहे ऐं ताजिरनि खे तमामु घणो नुक़सानु अची रहियो आहे। जी सर, तव्हां छा था सम्झो कहिड़ा प्रॉब्लम्स आहिनि? माना छा हुकूमत सही पॉलिसी नथी रखी सघे या हुकूमत खे पॉलिसी करणु नथी अचे? छो जो मुआशी मसाइल आहिनि, हुकूमत इहा ॻाल्हि करे पई इकोनॉमिक क्राइसिस आहिनि, असांखे टैक्स नेट में आणणु असांजी मजबूरी आहे ऐं टैक्स वाधू लॻाइण बि मर्ज़ी आहे। छो त तव्हांखे ख़बर आहे IMF सां ॾींहों ॾींहुं जेके एग्रीमेंट्स थियनि पिया त ज़ाहिर आहे IMF डिमांड करे थो पियो, पोइ उन्हनि जी डिमांड ते हलणो थो पए। तव्हां छा चवणु चाहींदो, छा उन्हनि जी डिमांड ते हलणु घुरिजे या एग्रीमेंट्स में प्रॉब्लम आहे या इशूज़ आहिनि कहिड़ा? बेसिकली मुआशी हालात कीअं बहितर कजनि? ॾिसो, महांगाई जे करे
असां सिर्फ़ु ताजिर मुतासिर न आहियूं, मुल्क जो हर माण्हू मुतासिर आहे, उन में मीडिया जा माण्हू बि अची विया। ऐं अहिड़ी काई ॻाल्हि कोन्हे, असां टैक्स ॾियणु चाहियूं पिया, हुकुमरान पंहिंजूं अयाशियूं त ख़तमु कनि। जेके जॾहिं ॾिसनि था मुल्क जा हालात एतिरा बहितर न आहिनि त पंहिंजूं अयाशियुनि में घटिताई आणनि। ठीकु आहे, असां तव्हांखे बार बार इहो चऊं था त असां सां वेही मुज़ाकरात कनि, असां सां वेही ॻाल्हाइनि। जॾहिं बि काई स्कीम मुतारिफ़ कनि था, जॾहिं बि का नई टैक्स लागू कनि था त ताजिर नुमाइंदनि खे एतमाद में वठणु खपे, उन्हनि जे लीडरनि खे घुराइणु खपे, उन जे क़ाइदीन खे वठी वेहणु खपे त जेका जाइज़ हुजे, जेका जस्टिफाई हुजे। अगरि मुल्क जी सूरत हाल खे बहितर करण जे लाइ ऐं मुल्क जे नाणे जे अचण जे लाइ, रेवेन्यू जनरेट करण जे लाइ उन में जेके शयूं हुजनि असां त तजवीज़ वठनि, असां उन्हनि सां गॾु आहियूं ऐं मुल्क सां असां हमेशह साथ ॾिनो आहे। ऐं तव्हांखे ख़बर आहे त ताजिर मोबे वतन आहे, कॾहिं बि ताजिर जेको आहे मुल्क खां ॿाहिरि न वियो आहे ऐं मुल्क जी हर पॉलिसी खे फॉलो कयो आहे। पर जेके तव्हांजे वजूद खे ख़तमु कनि, जेके तव्हांजे बर्दाश्त न हुजनि, जेको हिकिड़ो कारोबार कयो वेंदो आहे माण्हू पंहिंजे घर हलाइण लाइ, पंहिंजे बचनि जे लाइ, ईअं त न कयो वेंदो आहे जो तव्हां घरां पैसा भरिजो। त हिन वक़्तु जेको मुल्क में 70% जेको कारोबार ख़तमु थी चुको आहे। तव्हां मूंखे ॿुधायो त एतिरो वापारी कोन्हे, केतिरियूं माण्हू टैक्सूं ॾींदो, केतिरा बिजली जा बिल ईंदो। बिजली बिलनि में 13 क़िस्म जी टैक्स आहे। गैस केॾी महांगी थी वई आहे, कारोबार करणु ॾुखियो थी वियो आहे। मूंखे तव्हां ॿुधायो सर, माण्हू कमाईंदो त टैक्स ॾींदो न। असां टैक्स ॾियण कॾहिं मना कयो आहे? असां टैक्स ॾियणु चाहियूं था। हुकूमत खे जॾहिं बि कोई अहिड़े क़िस्म जो टैक्स लॻाइणु खपे, असांखे मुशावरत में वरितो वञे, असांखे एतमाद में वरितो वञे, असां ॾियण जे लाइ तयारु आहियूं टैक्स। अच्छा सर, जेके अपोज़िशन पार्टियूं आहिनि, छा उहे अव्हां सां राब्ते में आयूं आहिनि? उन्हनि अव्हां खे साथ ॾियण जो अज़म वर्जायो आहे त असां तव्हां सां गॾु आहियूं, तव्हां एतिजाज कयो ऐं मुतालबा मंझराइण ताईं एतिजाज जारी रखो, असां तव्हां सां गॾु हूंदासीं। उन्हनि छा तव्हांखे का यकीन ॾियारियो आहे? सर, असां कंहिं बि सियासी पार्टी वर्क कोन था चढ़ूं ऐं काफ़ी सारियुनि पार्टियुनि असांखे जेको आहे सो बिल्कुलु जेको हिमायत जो यकीन ॾियारियो आहे। पर ताजिर अॼु जेको हड़ताल ते बीठा आहिनि, जे अॼु हड़ताल सां गॾु एहतिजाज बि आहे। हर शहर में हड़ताल शटर बंदि सां सवाइ माण्हू एहतिजाज बि रिकॉर्ड था कराइनि ऐं उहो पंहिंजे वजूद बचाइण लाइ पिया कनि। ऐं ईअं कोन्हे त को सियासी पार्टियुनि जे चवण ते पोइ हलंदो, पर ॻाल्हि इहा आहे त जेको मुल्क जे हक़ में हूंदो, जेको अवाम जे हक़ में हूंदो, उनजे लाइ अगरि असांखे सियासी पार्टियूं हिमायत थियूं कनि त उन्हनि जी महिरबानी आहे। सर, अगरि हुकूमत जो वफ़द तव्हां वटि पहुतो ऐं तव्हां सां उन्हनि ॻाल्हियूं कयूं, छा उन्हनि जूं ॻाल्हियुनि जी ऐं उन्हनि जेका ख़ातिरी कराई पोइ तव्हां पोइ एहतिजाज ख़तमु कंदो? बिल्कुलु। जेके नाजाइज़ टैक्सूं ऐं जेके मुल्क जे ख़िलाफ़ आहिनि, जेके मुल्क जे अवाम जे ख़िलाफ़ आहिनि, जेके ताजिरनि जे ख़िलाफ़ आहिनि, ॾिसो न, हिन टैक्सनि सां सॼे मुल्क जा माण्हू मफ़लूज थियनि था। अगरि उहो बहितर कोड़ो कनि था, ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, हर शइ जो ॻाल्हियुनि जो ई हल आहे। अगरि असांखे मुस्बत मोट ॾियनि था ऐं टैक्सनि में कमी कनि था ऐं जाइज़ तरीक़े सां टैक्स वठनि था, सही तरीक़े सां टैक्स वठनि था, असां ॾियण लाइ तयारु आहियूं, बिल्कुलु टैक्स ॾींदासीं। जी, वॾी महिरबानी लाला फुरकान शेख साहब, अव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, अव्हां असांजे पैनलिस्ट जी ॻाल्हि ॿोल ॿुधी ऐं जेका कारोबारी बिरादरी जो एहतिजाज आहे, उन्हनि पंहिंजो जेको मौक़िफ़ आहे उहो असांजे साम्हूं रखियो। उन्हनि जो इहो चवणु आहे त हुकूमत जेकॾहिं असां सां ॻाल्हियूं करे थी त असां यकीनन उन्हनि सां ॻाल्हियुनि खां बाद असां पंहिंजो एहतिजाज ख़तमु कंदासीं। असांजा जेके जाइज़ मुतालबा आहिनि उहे ख़तमु कया वञनि, उहे असांजा मञिया वञनि ऐं जेके वाधू टैक्स आहे, जेका नाजाइज़ टैक्स आहे मढ़िया पिया वञनि असांजे मथां, उन्हनि खे ख़तमु कयो वञे। नाज़रीन, हींअर वक़्तु थियो आहे ब्रेक जो, हिते वठूं था शॉर्ट ब्रेक, विल बी राइट बैक। वेलकम बैक नाज़रीन, पॉलिटिकल सिचुएशन ते पाण डिस्कस कयोसीं। हींअर पूरे सिंध में ऐं पूरे पाकिस्तान में जेको आहे बरसात जो सिलसिलो जारी आहे। मुल्तान, गुजरांवाला साइड में बरसात थिए पई, पर सिंध में तमामु घणी बरसात थिए पई, जेका 31 अगस्त ताईं जारी रहंदी। उनमें सिंध हुकूमत कहिड़ा उपाउ वरिता आहिनि ऐं कहिड़ा उपाउ वठण जूं हिदायतूं आहिनि, इन मामले ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांजे सिंध टीवी जा रिपोर्टर आहिनि कराची जा, उहे असां सां गॾु मौजूदु आहिनि। बशीर संजरानी साहब। बशीर, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। साईं, इहो ॿुधाइजो, कराची में तमामु घणी बरसात थी आहे, वक़्फ़े वक़्फ़े सां अञा बि जारी आहे, अंदरूनी सिंध में बि घणी बरसात थी आहे, इन मामले ते असांखे ॿुधायो ऐं हुकूमत कहिड़ा उपाउ वरिता आहिनि? जी बिल्कुलु। हूअं त ॾिसो न, गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां चौमासे जे बरसात जो जेको सिलसिलो आहे उहो जारी आहे। हूअं त सिंध जे तक़रीबन ज़िलनि में बरसात जेको आहे सो ज़ोर ऐं शोर सां जारी आहे, तेज़ हवा सां गॾु बरसात जो सिलसिलो जारी आहे। पर पाण जेका ॻाल्हि कंदासूं सिंध जी राजधानीअ वारे शहर कराचीअ जी,
सिंध जे राजधानी वारे शहर कराचीअ में जेको बरसाति जो सिलसिलो गुज़िरियल केतिरनि ई ॾींहंनि खां हलंदड़ो, पर उन में माठार हुई, यानी हल्की बूंदाबांदी या वरी कुझु इलाइक़नि में तेज़ हवा सां गॾु बरसाति कुझु इलाइक़नि में न हुई। पर हाणे जेको आहे सो गुज़िरियल 2 ॾींहंनि खां बरसाति जेका आहे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में उहा शुरू थी वई आहे। राति जो जेको आहे सो तेज़ हवा सां गॾु ऐं खिवण जे गजगोड़ सां गॾु जेका बरसाति जो सिलसिलो जारी आहे। हाणे जेके मुख़्तलिफ़ इलाइक़ा आहिनि, पाण जेकॾहिं ॻाल्हि कयूं था सदर जी, त सदर वारा जेके इलाइक़ा आहिनि, जेके रेड ज़ोन आहिनि, उन्हनि में त जेके गाॾियूं वग़ैरह KMC बीहारे छॾियूं आहिनि। जीअं ई बरसाति पवे थी त मोटर स्टार्ट थी वञनि था। पर ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में जिथे नाला चौक लॻा पिया आहिनि, उते बरसाति पवण खां पोइ असीं चवंदा आहियूं त बरसाति पवण हिकिड़ी रहमत आहे, पर उन ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में बरसाति पवण खां पोइ उहा बरसाति उन्हनि लाइ ज़हमत बणिजी वञे। सिंध हुकूमत जी पाण ॻाल्हि कयूं त सिंध हुकूमत जी ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में कारकरदगी ज़ीरो आहे। असां पहिरीं बि सिंध TV न्यूज़ जी जेका टीम आहे उहा लासी ॻोठ ऐं भरपासे जे इलाइक़नि में जेके बरसाती नाला आहिनि, उन्हनि नालनि ते कब्ज़ा थी विया आहिनि, नाला चौक आहिनि। पाण उन्हनि ते रिपोर्टिंग बि कईसूं, उतां जा जेके टाउन चेयरमैन नाराज़ बि थिया, पर असां पंहिंजे कम खे जेको आहे सो अॻिते वधाईंदे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में जेको आहे सो नालनि जो सर्वे बि कयोसीं। केतिरा ई नाला जेके आहिनि उहे बंदि हुआ। पर हाणे बि जेका अॼु जी तव्हांखे मां सूरत हाल ॿुधायां त अॼु बि पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जो जनरल सेक्रेटरी वक़ार मेहदी जेको आहे उन क्यामाड़ी ऐं ओलह ज़िले जो हुन दौरो कयो आहे, जंहिंमें उन सां गॾु चूंडियल नुमाइंदा जेके गॾु हुया। केतिरा ई जेके नाला आहिनि, जेकॾहिं माड़ीपुर वारी ॻाल्हि कयूं त माड़ीपुर वारो मच्छर कॉलोनी नालो आहे, उहो मुकमल तौरु चौक आहे, उहो पाणी ओवरफ्लो थिए थो पियो। उते हुन कावड़ जो इज़हार बि कयो आहे। KMC जे हवाले सां हुन चयो हिन नाले खे छो नथो खोलियो वञे। असां वटि तक़रीबन 40 खां वधीक जेके आहिनि उहे बरसाती नाला आहिनि। केतिरा ई नाला जेके आहिनि उहे चौक आहिनि, केतिरनि नालनि ते वरी कब्ज़ा थी विया आहिनि। उहे तक़रीबन 40 फुटनि जो नालो वञी तक़रीबन 10-12 फुटनि जो नालो आहे। हाणे पाणी जेको अचे थो पियो बरसाती पाणी, उहो पंहिंजो रस्तो पाण ठाहींदो आहे, जंहिंजे करे उनखे रस्तो न मिलंदो। उहो पाणी घरनि घिटियुनि रोडनि ऐं रस्तनि ते काहे पवंदो, जंहिंजे करे इहा सॼी परेशानी जेका आहे शहरनि खे जे मथां थिए थी पई, उहे परेशान थी वञनि था। ऐं ख़ासि करे ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में हाणे बि जेका सूरत हाल आहे उहा इंतिहाई जेका आहे उहा ख़राबु आहे। बहरहाल दौरा हलनि पिया, वॾे वज़ीर जो दौरो हले पियो, हिते असां वटि सईद गनी साहब जो दौरो हले पियो, मेयर कराची, डिप्टी मेयर सभिनी जा दौरा हलनि पिया। बशीर साहब इहो ॿुधाइजो, मेयर कराची मुर्तज़ा वहाब साहब दावा त वॾी करे पियो सोशल मीडिया ते त कराची में बारिश थिए पई त असां अधु कलाक जे अंदरि अंदरि जेके नाला आहिनि या सफ़ाई सुथराई कराए था छॾियूं। छा वाक़ई ईअं आहे या अञा ताईं पाणी रस्तनि में घिटियुनि में बीठल आहे? साईं मेयर साहब जेकॾहिं इहा दावा करे थो त उहा उनजी पंहिंजी हूंदी। असीं कलम धणी आहियूं, असां जेको कुझु ॾेखारींदा आहियूं ऐं उहो असां मंज़र आम ते पंहिंजे वीडियोज़ ज़रिए पंहिंजी कैमरा जी अख में असां उन्हनि खे रिकॉर्ड करे पंहिंजी अवाम ताईं जेको आहे सो पहुचाईंदा आहियूं। उन में तव्हां ॾिसो त अॼु जेको वक़ार मेहदी साहब जो दौरो थियो आहे, उहो मवाज ॻोठ वारो रोड जेको आहे तक़रीबन 2 फुटनि ताईं पाणी बीठो आहे। छा इहो पाणी कल्ह खां वठी ख़तमु थी सघियो आहे? मोरडे जो मार्ग आहे, मोरडो मीरपर जे चौधारी पाणी बीठो आहे। छा इहो पाणी ख़तमु थी वियो आहे? ईअं न आहे। हा, बाक़ी हिकिड़ी शइ आहे, कैंटोनमेंट जा इलाइक़ा आहिनि, रेड ज़ोन आहे, गवर्नर हाउस आहे, सिंध असेंबली आहे, उहे बि ॿाहिरियों जेकॾहिं उन्हनि जूं मशीनियूं लॻल आहिनि त उहे थियनि थो। डिज़ास्टर मैनेजमेंट बोर्ड जेका आहे उहा सूबाई हुजे या क़ौमी हुजे, उन्हनि जो पंहिंजी जॻह ते मशीनरियूं वग़ैरह त ॾिनियूं वयूं आहिनि, उहे कंहिं हद ताईं सही आहिनि। ही इलाइक़ा त पाणी इन्हनि मां निकिरियो वञे। हाणे जीअं पाण माड़ीपुर जो मथियां इलाइक़ो आहे, बरसाति पवंदी आहे पाण मुरादो पाणी निकिरी ईंदो आहे। हेठियां इलाइक़ा जेके आहिनि, बरसाति में पाणी पवण खां पाणी बीजी वञण खां पोइ उते पाणी निकाल थियणु तमामु हिकिड़ो ॾुखियो अमल आहे। बाक़ी हाणे दौरा हलनि था, ज़ाहिर सिंध हुकूमत जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि जा दौरा हलनि था, उहे त माण्हुनि खे चवंदा पाणी एतिरो कोन्हे को, पर असां सां गॾिजी करे जेकॾहिं हलनि था असां उन्हनि खे गुलशन इकबाल, गडाब, सफूरा टाउन ऐं 10 इलाइक़ा असां उन्हनि खे विज़िट करायूं था पिया त केतिरो पाणी अञा ताईं उन्हनि इलाइक़नि में बीठो आहे। उहे नाला अञा ताईं साफ़ ई न आहिनि थिया। अरबे रुपया उन्हनि नालनि जी मद में फंड मिलिया आहिनि। जॾहिं चौमासे जी बरसाति जो सिलसिलो अञा शुरू ई न थियो हो त इजलास थियो हुयो। सईद गनी साहब जे, मेयर कराची, सिंध सालेट सभु उन में गॾु हुया, फंड जारी थिया। उहे 40 खां वधीक जेके नाला हुया उन्हनि जे नालनि जे सफ़ाई जी मद में फंड जारी थिया। उहे फंड केॾांहुं हलिया विया? केतिरा ई नाला जेके आहिनि उहे अॼु बि जेके आहिनि उहे चौक आहिनि। ख़ासि करे जेके मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां अंदरां जेके वञनि था, जिन ते कब्ज़ा थी विया आहिनि, मथां घर ठहियल आहिनि,
उहे नाला कॾहिं बि साफ़ न थी सघंदा हिननि खां, न उहे थिया बि आहिनि। जी बशीर साहब, इहो ॿुधाइजो जेका मुराद अली शाह साहब जेका सिंध जी कैबिनेट आहे उन्हनि जा नुमाइंदा, उन्हनि खे बि इहो ई टास्क ॾिनो हो, रेन एमरजेंसी लागू कई हुई त तव्हां जेको आहे आवाम सां सहकार कयो ऐं जेका बरसाति थिए उन में तव्हां अमली तौर ते कमु कयो। छा कैबिनेट जा जेके माण्हू आहिनि उहे अमली तौर ते तव्हांखे नज़र अचनि था पिया? छा उहे वाकई में आवाम सां सहकार कनि था पिया? ॾिसो न, सिंध जे ॿियनि ज़िलनि में त असां ॻाल्हि नथा करे सघूं, पाण कराचीअ जी ॻाल्हि कयूं था। मूं तव्हांखे पहिरीं बि ज़िक्र कयो त कराचीअ में सईद गनी गुज़िरियल ॾींहुं दौरो कयो हुयो, अॼु वकार मेहदी दौरो कयो आहे, मेयर कराची, डिप्टी मेयर, इन्हनि जा दौरा 4 खां 5 जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि जा दौरा हलनि था। ऐं बाक़ी जेके उन्हनि सां गॾु जिन जिन इलाइक़नि में वञनि था त उते वरी जेके MPAs आहिनि उहे उन्हनि खे दौरो कराइनि था। ऐं ख़ासि करे उन्हनि खे अहिड़नि इलाइक़नि जो दौरो करायो थो वञे जिते अॻु में ई उहा सफ़ाई जेका थी वञे थी, सभु गुड है वारो जेको कमु उन्हनि खे ॾेखारे, उन्हनि खे मुतमिन कयो वञे थो। पर जेकॾहिं न इहे वरी ॿाहिराड़ी वारनि इलाइक़नि में वञनि, न सिर्फ़ु गुलशन इक़बाल जी ॿाहिराड़ी, क्यामाड़ी जा ॻोठ आहिनि केतिरा, उन्हनि जी ॿाहिराड़ी वारा इलाइक़ा आहिनि जेके नाला उतां गुज़रनि था, उहो नालो जेकॾहिं मेन हबीबगंज चौरंगी ऐं भरपासे वारनि इलाइक़नि मां त गुज़रे थो, जॾहिं उहो अंदरि उन्हनि इलाइक़नि में वञे थो पियो, गोली मार खां अचे थो पियो, त उहो नालो बिल्कुलु ई कब्ज़े थियल आहे। उते उहे घर ॿुधनि था पिया। जेकॾहिं उतां जी बि उन्हनि खे विज़िट कराए त उहो मां सम्झां थो त बहितरु थींदो। बहरहाल सिंध हुकूमत पंहिंजे वसार कमु करे थी, उहो बयान ज़रिए हुजे या वाकई उहे पंहिंजी जॻह ते सही हुजनि, कमु उन्हनि जा बहितरु बि थिया हुजनि, पर असां जिन इलाइक़नि में विया आहियूं असांखे उन्हनि इलाइक़नि में अक्सर जेके नाला आहिनि उहे असांखे बंदि नज़र आया आहिनि। जी जी, इहा त ॿुधाइजो हाणे बशीर त ही 31 अगस्त ताईं बरसाति जो सिलसिलो जेको आहे उहो जारी रहंदो पूरे सिंध में, ऐं ख़ासि तौर ते सिंध जे राजधानी कराची में बि बरसाति जो सिलसिलो जारी रहंदो, ऐं अॼु बि वक़्फ़े सां बरसाति जो सिलसिलो जारी आहे। छा हाणे मुस्तक़बिल जी छा स्टेट जी सिंध हुकूमत हुजे या डिप्टी कमिश्नर साहिबान उन्हनि ठाही आहे अमली तौर ते ऐं प्रैक्टिकली तौर ते उहे ऑलरेडी प्रिपेयर्ड आहिनि त हाणे जेका बरसाति थींदी त उन ते बर वक़्तु सहकार कयो वञे ऐं बर वक़्तु उन ते इक़दामात खयां वञनि? जेकॾहिं उन ते अमल कराइनि त हिकिड़ो सुठो अमल थी सघे थो पियो, पर इजलास वग़ैरह थिया आहिनि, उन्हनि जा दौरा वग़ैरह हलनि था। इजलास में इहा शइ चई वई आहे, ज़ाहिर आहे मौसमियात खाते 31 कई आहे त 31 अगस्त ताईं बरसाति जो जेको सिलसिलो आहे उहो जारी रहंदो। हीअ त मौसमियात खाते हिकिड़ी 31 कई आहे, कॾहिं कॾहिं उन्हनि जी 31 वरी अहिड़ी बि थी वेंदी आहे बरसाति जो सिलसिलो या कुझु ॾींहं पहिरीं रुकिजी वेंदो आहे, या वरी उन जी जेका 31 आहे उन खां बि 8-10 ॾींहं अञा बि पोइते हलियो वेंदो आहे, जंहिंजे करे उन ते पाण नथा ॻाल्हाए सघूं। बाक़ी इजलास वग़ैरह थिया आहिनि। ठीकु आहे, वॾी महिरबानी बशीर संजराणी साहिबु, अव्हां असांखे टाइम ॾिनो ऐं नाज़रीन मां असांजे रिपोर्टर जी ॻाल्हि ॿोल ॿुधी ऐं उन्हनि जेको बरसाति जे हवाले सां उन्हनि असांखे ॿुधायो त कराची में तमामु घणी बरसाति बि थी आहे ऐं हुकूमती नुमाइंदा जेके आहिनि उहे अमली तौर ते दौरा कनि पिया ऐं उहे अमली तौर ते इक़दामात खणनि पिया। ऐं ॾिसिजे त हाणे बरसाति जो जेको सिलसिलो हूंदो उहो 31 अगस्त ताईं जेको आहे उहो जारी रहंदो ऐं मौसमियात खाते जो अहिड़ो चवणु आहे त इन सां गॾु नाज़रीन जेको पंहिंजो प्रोग्राम आहे उनजो वक़्तु जेको आहे पुॼाणी ते थो पहुचे ऐं मूंखे ॾींदा इजाज़त अल्लाह निगहबान।